चाचा प्रणाम। ठीक बानी? ठीक बानी। अच्छा खराब बानी? थोड़ा सा का मतलब बता। रविया हमसे नाराज बानी। देखी चाचा, रवा वो बेर हमको आशीर्वाद दिहनी। अच्छा तो हम गांव के प्रधान बननी। ठीक है। हम चाहतनी रवा एहू बार हमको आशीर्वाद दें और फिर से हम गांव के प्रधान बनी। का खातिर वो बेर के जितवनी तो कहलो कि विकास हुई। कहाँ विकास भइल बा? विकास भइल नहीं खे? कहाँ भइल बा देखवा ना। ए भाई विकास का आओ तो देखी ना ए का विकास भइल बा। गोला के चाचा के गोला चाचा ई तो जीतला का 6 महीना के बादे हो गइल हन। रुआ घर का मिठाई बेचल बनी हमको याद बाटे। 2 गो रसगुल्ला एगो करिका एगो जरका। ये महाराज दुआ तो खाइयो के भुला जाता नहीं जी। देखी चाचा वो बारी हमको आशीर्वाद देनी प्रधान बनौनी तो विकास भइल। ये बारी हम चाहते हैं कि हमको फिर आशीर्वाद दे के प्रधान बनाई। हमार पूरा प्रयास रही कि ये 5 साल में उन्नति या प्रगति हो खोलो। आशीर्वाद दी हमारा के। चलो विकास चलो चलो।